और जल्दी जल्दी से जुड़व। तो संगवारी हो, अभी मैं और ज्योति दोनों कोई लाइव आए रहे हैं ना, आप मन से गोठ बात करे के लिए। तो चैनल के प्रमोशन के लिए हरे संगवारी, मतलब चैनल के सब्सक्राइबर बढ़ाए के लिए है ना, व्यूज, वॉच टाइम बढ़ाए के लिए। तो संगवारी हो, आप मन जल्दी जल्दी से जुड़व और ना नया संगवारी मन हा जरूर से जरूर जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब कर लेव और ना 1K जल्दी से कंप्लीट करा देव संगवारी हो। मतलब कि मैं रोज रोज डेली व्लॉग भी डालत हूँ, शॉर्ट भी डालत हूँ, फिर भी मतलब कि सब्सक्राइबर स्पीड से नहीं बढ़त हे, तो ओला बढ़ाए में आप मन हेल्प करव और जल्दी जल्दी से जुड़व। मतलब कि अभी जो लाइव स्ट्रीमिंग करत रहे ज्योति सीजी व्लॉग के साथ, ओला मैं हर लिप्स मतलब कि हट गए ओमे से और फिर से लाइव आप मन के आए हवों। तो संगवारी हो, चलो फिर जल्दी जल्दी से जुड़व और सपोर्ट करो संगवारी हो। चलो जल्दी जल्दी से जुड़व आप मन। तो संगवारी हो, जस्ट जुड़े हुए हूँ और पता नहीं, अभी मैं मतलब चेक नहीं करे हूँ कि के झन सब्सक्राइबर मोर बढ़िस हे तेन ला। वहाँ उस वाले से हट के ना, मतलब फिर से स्टार्ट। हो गया उससे की थोड़ा देर बाद प्रमोशन के लिए। तो जल्दी जल्दी से जुड़ो आप मन, जेन संगवारी मन जुड़े रहे हो तेन मन हर। और मोर चैनल ला जल्दी जल्दी से सब्सक्राइब करो संगवारी हो। वेट करत हूँ आप मन के जुड़े के। और नया संगवारी मन जुड़हू ते मन जरूर जरूर जल्दी से सब्सक्राइबर बन जाना मोर, मतलब कि सब्सक्राइब कर लेना, फिर आप मन मोर सब्सक्राइबर ही बन जाहू। और पुराना संगवारी मन हा ला तो जरूरत नहीं है। ओखर मन के काम है कि वीडियो ला ज्यादा से ज्यादा आप मन के संगी संगवारी कना शेयर करो, ताकि सब्सक्राइबर शेयर करहू तो वीडियो अच्छा लागही, तो वो मन सब्सक्राइब करके मोर वॉच टाइम जल्दी से कंप्लीट हो जाए संगवारी हो। प्लीज जल्दी जल्दी से जुड़ाओ आप मन और बढ़िया मीठा मीठा से कमेंट भी डालो। फिर गोठियाए बताए में आप मन के साथ अच्छा लगही ना महू ला। जल्दी जल्दी से पूरा करा दो संगवारी हो, बहुत ज्यादा आप मन के आभार होही मोर ऊपर। मोर सब्सक्राइबर जल्दी से कंप्लीट करा देव। तो एक झन संगवारी जुड़े हे, तो स्वागत है आप मन के, है ना। तो संगवारी हो, जल्दी से जुड़ाओ आप मन, और नया संगवारी हो ते मन ह मोर चैनल जल्दी से सब्सक्राइब कर लेव। पूर्णिमा सीजी व्लॉग्स हे मोर चैनल के नाम, और सीजी के व्लॉग वीडियो डालथों संगवारी हो, है ना, अपन छत्तीसगढ़िया मन के गोठ बात होते हुए, मतलब कि शादी है और त्योहार बार जो कि हमन मनाथन, हमन छत्तीसगढ़ी रीति रिवाज के साथ में, तो वो सब वीडियो आप मन ला देखे मिलही। और सीजी के रील्स भी देखे मिलही संगवारी हो। सीजी भी है, हिंदी में डाले हूँ भाई, तो दोनों रील्स भी डले हैं। और इंस्टा में भी फॉलो कर लेना, इंस्टा में पूर्णिमा गोंड व्लॉगर करके, तो ओला भी जाके फॉलो कर लेना। वहू में रील्स वीडियो सीजी और हिंदी सॉन्ग के डले हुए। तो जल्दी से आप मन हा लाइक बटन दबाते जाओ और नया संगवारी मन हा मोर चैनल ला जल्दी जल्दी से सब्सक्राइब करते जाओ। तो अपन चैनल के प्रमोशन के लिए ही मैं संगवारी हो आप मन कना लाइव आए हावो, है ना। जल्दी से मोर सब्सक्राइबर जल्दी करा दो संगवारी हो। प्लीज यूट्यूब में जाके सर्च करो पूर्णिमा सीजी व्लॉग और ओला जल्दी से सब्सक्राइब कर लेव आप मन। और फिर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा आप मन के संगी संगवारी कना शेयर करो संगवारी हो, जेकर से मोर सब्सक्राइबर जल्दी से कंप्लीट हो जाही और वॉच टाइम भी बढ़ही संगवारी हो। भर भर के लाइक भी देते जाओ, जल्दी जल्दी जुड़ो आप मन, कमेंट भी करते जाओ। लाइक के बटन और नया संगवारी मन ह जाके जल्दी से सब्सक्राइब कर लेव। आप मन के मया दुलार के बहुत आवश्यकता संगवारी हो मोर चैनल ला, तो प्लीज भर भर के मया दुलार देवो आप मन, बहुत ही ज्यादा जरूरत है, है ना। वीडियो डलत हे और सब्सक्राइबर कम होए के कारण, मतलब कि व्यूज ज्यादा नहीं जात हे। व्यूज आप मन देखव तभी ही बढ़ही और सब्सक्राइबर भी बढ़ही संगवारी हो, ओकरे कारण ही आप मन कर लाइव आए हूँ, है ना। सोचथों कि डेली लाइव, मतलब कि थोड़ा देर के लिए, कुछ कुछ समय के लिए आऊँ, ऐसे करके। जानथो ना संगवारी हो, हाउस वाइफ मन के थोड़ा शेड्यूल ह गड़बड़ा जाथे एती तेती, है ना। यही कारण भी मैं एक एक दिन के बाद में आत हूँ, लेकिन आज ज्योति के साथ जुड़े हूँ तो पता है डेली भी आ सकता हूँ, ऐसे करके। देखूँ संगवारी, मतलब कि ज्यादा टाइम के लिए नहीं आहूँ, कुछ कुछ समय के लिए ही आप मन कना डेली आए के कोशिश करूँ, जेकर से मोर सब्सक्राइबर जल्दी से बढ़ही, है ना। नया संगवारी मन जल्दी से जाके सब्सक्राइब कर लो संगवारी हो, पूर्णिमा सीजी व्लॉग्स ऐसे करके चैनल है मोर, और इंस्टा में भी आप मन फॉलो कर लेना, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर है संगवारी हो। आप मन के संगी संगवारी कना ज्यादा से ज्यादा मोर वीडियो मन ला शेयर भी करना, है ना। जल्दी कुछ कमेंट वमेंट लिखते जाओ संगवारी हो, जेकर से ना फिर अच्छे से बात, तब फिर बात करे महू ल अच्छा लागही। आप मन हा कमेंट करत जाओ तहां। तो कुछ तो लिखो संगवारी हो, कुछ तो। कि आप मन मोर पुराना संगवारी हरो कि मतलब कि अभी नया हो, तेन मन तो सब्सक्राइब कर ही लेना संगवारी हो आप मन, है ना। लाइक भी देवो आप मन, जितना झन जुड़त जात हो तेमे लाइक कर देवो। लाइक में भी बहुत कमी आथे संगवारी हो, और नया नया ब्लॉगिंग करत हन तो नया नया ला तो बहुत ज्यादा सपोर्ट की आवश्यकता होथे, है ना। तो हमन ला सपोर्ट की बहुत ज्यादा आवश्यकता है ये, मतलब कि हमर चैनल ला, काबर कि चैनल अभी नया नया ही बने हे, तो ओमे जब तक आप मन सपोर्ट नहीं दो तो कहाँ से आगे बढ़ेंगे। जल्दी जल्दी से सपोर्ट करो आप मन। अउ ना संगवारी हो, मैं ह ना रोज ना, मतलब मोर टाइमिंग ह अलग रहिसे, मैं लाइव मतलब कि 6 बजे से 7 बजे वाला टाइम में आत रहे हूँ, और आज देखो 5 बजे वाला में ही लाइव आ गया हूँ, मतलब कि ज्योति सीजी व्लॉग के साथ में। और फिर ओला हटा के मतलब फिर से लाइव स्टार्ट करे हूँ, है ना। तो जेन भी नए, मतलब कि आप मन पांचों संगवारी मन जुड़े हो ना, तो नया हो तो जरूर से जाके पूर्णिमा सीजी व्लॉग्स हे यूट्यूब में मोर चैनल, तो ओला सब्सक्राइब कर लेना संगवारी हो, और इंस्टा में भी फॉलो कर लेना, और लाइक भी कराओ आप मन हर। जल्दी जल्दी से मोर सब्सक्राइबर कंप्लीट कराए में हेल्प कराओ। और हो सके ना तो संगवारी हो, अब मैं सोचत हूँ महू हर मतलब कि रोज थोड़ा थोड़ा आप मन कना गोठ बात करे बर लाइव आहूँ, ऐसे करके सब्सक्राइबर बढ़वाए के लिए डेली लाइव आहूँ आप मन कना। ज्यादा टाइम वाला नहीं, मतलब कुछ समय वाला, लेकिन काबर कि मोर मोबाइल फिर बिजी हो जाथे संगवारी हो, लइका मन भी पढ़ाई करथे ना मोबाइल से। आजकल तो मोबाइल बिना पढ़ाई नहीं होय, आप मन तो जानते हो ही, बिना मोबाइल से तो पढ़ना पॉसिबल हे। तो बिजी हो जाथे मोबाइल भी, तो ओकर मारे अउ मोला लाइव जाए के मोर समय है, एक हो जाथे, तो मैं एक ही समय बांध दे रही हूँ, है ना, 6 बजे से 7 बजे वाला, उतना टाइम थोड़ा फ्री हो जाथे ता। लेकिन देखो, अब हो सके ना तो मोला ज्योति सीजी व्लॉग्स के, मतलब कि मोर बहिनी बतात रहिस हे कि 12 से 2 बजे तक के टाइम ह ठीक रथे, ऐसे करके। तो एक आध बार मैं सोचत हूँ संगवारी हो, वही टाइम में जाके आप मन कर लाइव आहूँ और अपन चैनल के प्रमोशन के लिए, मतलब कि जाहूँ मैं हर, और सब्सक्राइबर मतलब कि वही टाइम में अच्छा बढ़थे, ऐसे करके बोलत रहा है। तो चलो संगवारी, वही टाइम में ही जाके देख लूँगी ना। और जल्दी से आप मन ह सब्सक्राइब कर लेव, नया संगवारी मन ह, पूर्णिमा सीजी व्लॉग्स यूट्यूब में चैनल हे, तेन ला संगवारी हो। और पुराना संगवारी मन ला तो आवश्यकता नहीं है, ओमन ह सिर्फ जाके वीडियो ला अपन संगी संगवारी कना ज्यादा से ज्यादा शेयर करो। बहुत बोल डले संगवारी हो, आप मन कुछ लिखते ही नहीं हो, जल्दी जल्दी कुछ लिखो बोलो। कहाँ कहाँ के संगवारी मन जुड़े हो, तेन मन ला बताओ आप मन। और लाइक भी कर दो संगवारी हो। तो संगवारी हो, नया संगी संगवारी मन हा बार बार बोलत हो संगवारी हो, अब कुछ तो कमेंट करो आप मन, कमेंट करहू तब पता चलही मोला कि कोन कोन हरव तेन मन हा। अउ बढ़िया कमेंट आत रहिस हे, एकर से पहले वाला लाइव में ज्योति सकारे का, है ना, और हेमंत गौर करके हे, ते भी आज मतलब कि नया सब्सक्राइबर बनिस हे मोर, हेमंत गौर लिखाए रहिस संगवारी हो। तो बहुत बहुत धन्यवाद। और वीडियो ला अगर देखत होहू, है ना, जुड़े होहू अभी भी लाइव में, तो ये वाला वीडियो ला भी और बाकी के और वीडियो हे तेन मन ला भी ज़्यादा से ज़्यादा आप मन के संगी संगवारी कना शेयर कर लेना, जेकर से जल्दी से चैनल ग्रो में होने हैं, तो जी संगवारी हो आप लोग के। बोलते ही रहे, बोलते रहे, कंटिन्यू का बोलो, ऐसे हो जाथे, काबर कि कुछ कमेंट आत रहिथे तब बोलबे तब अच्छा लगता है ना। ऐसे में ऐसे लगत हे कि का बोलो, बस मैं ही बोलते जात हूँ। बार बार वही चीज बोलत हूँ संगवारी हो कि सब्सक्राइब कर लेना, सब्सक्राइब कर लेना, ऐसे करके कर लेना आप लोग जल्दी से सब्सक्राइब। आप लोग कमेंट के वेट करत हूँ मैं कि कब कमेंट करूँ, ऐसे करके कुछ तो लिखाओ। संगवारी हो, नया संगवारी हो ना, तेन मन जरूर से जल्दी से जाके पूर्णिमा सीजी ब्लॉग सब्सक्राइब कर लेना आप मन। और इंस्टा में भी फॉलो करना संगवारी हो, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर हरे इंस्टा के आईडी, तो आप मन देख लेना। काबर कि वो भी अभी नया नया ही स्टार्ट होए हे, मतलब कि ना इंस्टा भी अभी अभी ही स्टार्ट करे हूँ, यूट्यूब चैनल खोले के बाद ही इंस्टा स्टार्ट करे संगवारी हो। मतलब कि एक संगवारी के कमेंट आ रहिस हे कि इंस्टा में भी आप डालो ना, ऐसे करके। तो इंस्टा भी अभी अभी स्टार्ट होए हे, तो उनमें अभी फॉलोअर्स कम है, बट अभी स्टार्टिंग करे है ना, जही आगे। और यहाँ पे जुड़ गए भावना, त ओहर लिखे हे जय जोहार, त जय जोहार आप मन ला भी। और टाइमिंग थोड़ा चेंज हो गए है ना, डेली हमन ह 6 से 7 बजे वाला लाइव में आत रहे, और आज हो गए टाइम थोड़ा चेंज, काबर कि एक ब्लॉगर के साथ में मैं दोनों कोई हमन ह लाइव में गोठ बात करे के लिए आए रहे संगवारी मन साथ में, एकर कारण तो फिर ओला हटा के फिर से लाइव जुड़े हावों मैं आप मन के लिए, है ना। और नया संगवारी मन ला आप मन ला तो बोलते ही हूँ कि जल्दी से सब्सक्राइब कर लेना। और भावना जो है वो संगवारी है तो मोर पहले से ही सब्सक्राइबर हरे। इसलिए ना संगवारी सब्सक्राइबर मन ह कमेंट करथे ना तो मैं जान डरथों कि ये मोर बहुत पहले के पुराना सब्सक्राइबर हरे, ऐसे करके। कमेंट नहीं आए ना तो फिर समझ नहीं आए कि कोन हरव आप मन। और नया हो तेन मन ला तो बार बार ही बारंबार बोलत हवों आप मन कि जाके पूर्णिमा सीजी ब्लॉग सब्सक्राइब कर ले हव, ऐसे करके। तो आगे और कुछ लिखते जाओ आप मन। तो संगवारी हो, थोड़ी देर और फिर ये मोबाइल है ना बहुत बिजी होथे, काबर कि लइका मन के भी पढ़ाई लिखाई है चलत हावे, एकर करना बहुत ज्यादा बिजी हो जाथे। थोड़ा टाइम देख के मोला का बोलथे मोबाइल ला यूज करे ल पड़थे। सबो संगवारी मन ह लाइक भी कर देव भाई लाइव में भी, और नया संगवारी मन जाके यूट्यूब में सब्सक्राइब कर लो चैनल ला, पूर्णिमा सीजी ब्लॉग्स चैनल के नाम है। ढेर सारा मया दुलार देना फिर संगवारी हो आप मन मोर चैनल में, और आप मन के संगी संगवारी मन के ज्यादा से ज्यादा शेयर कर देना। चलो फिर जल्दी कुछ कुछ लिखाओ बोलाओ फिर ना। अभी जो भी संगवारी मन हो तेन मन ह कुछ कुछ कमेंट करो ना, हाय हेलो कुछ भी संगवारी हो, तो फिर मोला पता चल जाही कि आप मन मोर नया संगवारी हो कि पुराना हरो तेन हर। कुछ तो कमेंट करो आप मन, और लाइक के बटन भी दबा दो आप मन। काबर कि इतना टाइम में संगवारी हो मोर काम करे वाला समय रहिथे, ओकर बावजूद भी मतलब मैं आप मन कन जुड़े हूँ चैनल के प्रमोशन के लिए, है ना, सब्सक्राइबर बढ़ाए के लिए। वो तो मोर काम है, तो मोला तो आप मन के सामने मतलब कि बोले पड़ही। और कुआं मतलब कि बोलथे ना संगवारी हो, प्यासा कुएं के पास जाथे, कुआं प्यासे के पास नहीं आए, ऐसे करके तो वैसे ही हरे। मतलब कि आप मन कुआं हरव अउ मैं ह प्यासा, त मोला आप मन के पास जाए पड़ही, है ना? आप मन थोड़ी ना हो मोर पास, मोला तो आप मन कना आए पड़ही। एकरे कारण मैं यहाँ आए हूँ आप मन कना मोर चैनल के प्रमोशन के लिए। तो जल्दी जल्दी से मोर चैनल ला प्रमोशन करवा दो आप मन, वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करो, भर भर के मया दुलार कमेंट भी डाले करो संगवारी हो। मतलब कि ना मैं हर ना अब सोचत हूँ कि आप मन के लिए ना कमेंट वाला भी ब्लॉग बनाया करूँ। एक बार बनाए हूँ, मतलब कि मोर फिर बाकी जो जितना सब्सक्राइबर संगवारी मन हे ना, मोर कमेंट ला पढ़िस तो बहुत खुश हो गए। कोई भी हो संगवारी हो, कुछ भी लिखे रहे, ओकर नाम के साथ बताबे ना तो बहुत ही खुशी लगथे, है ना। तो मोला बहुत खुशी लगिस हे। और इतना बढ़िया भर भर के जिन भी, मतलब जोन भी मोर वीडियो से एकदम कनेक्ट हे, मतलब कि मैं जोन भी ब्लॉग डालत हूँ या शॉर्ट डालत हूँ, बस कनेक्ट हे, तो मन हर वीडियो, हर ब्लॉग में मतलब कि अपन मन के कमेंट देथे, लाइक देथे, मया दुलार देथे, बहुत ही ओकर मन के लिए मैं आभार व्यक्त करता हूँ, है ना। बहुत खुशी भी होथे मोला कि हर वीडियो में ओकर मन के एक एक दो दो कमेंट आथे, तब इसमें आप मन भी कमेंट देना संगवारी हो। तो फिर कमेंट वाला तो बीच बीच में मैं ब्लॉग डालते ही जाहूँ कि कमेंट पढ़ के, मतलब कि मोर संगवारी मन के नाम के साथ और संगवारी। तो चलो, 3 मिनट और संगवारी हो, फिर मैं ना हट जाहूँ, काबर कि ये मोबाइल ह अभी व्यस्त होने वाला है, है ना। जल्दी जल्दी से आप मन नया संगवारी मन ह, प्लीज जल्दी जल्दी से पूर्णिमा सीजी ब्लॉग्स यूट्यूब में है संगवारी हो, तो आप मन चैनल जाके सब्सक्राइब कर लेना और इंस्टा में भी फॉलो करना पूर्णिमा गोंडी ब्लॉगर करके। मतलब कि हर लाइव में मैं आप मन ला बतात हूँ कि दोनों, मतलब कि मोर अपन यूट्यूब के चैनल के नाम भी और संगवारी हो इंस्टा के आईडी भी, है ना। जल्दी से जाके वहू फॉलो कर देना और यहू में सब्सक्राइब कर लेना, है ना। और सुनाओ, आज के दिन की शुरुआत कैसे हे? अच्छा, तो भावना बहिनी बोलत हे, आज के दिन की शुरुआत कैसे हे? त बहुत अच्छा होइस हे, लेकिन आज के आधा दिन ला मैं ह पूरा बहुत ज्यादा सोए हूँ, मतलब कि 2 बजे के बाद ना, मतलब कि सोए रहे हूँ, ते मैं ह 4 बजे उठे हूँ, जल्दी जल्दी से काम करे हूँ। और लइका मन आज संडे हे, तो जानत हो ना कि खाए पिए वाला डिमांड रहिथे, तो आज के मैं ब्लॉगिंग ला भी, मतलब कि शाम को जब सो के उठे हूँ, मन मतलब कि टोस्ट खाएंगे ऐसे करके बोलिस, तो हमन के चाय और टोस्ट बनाते हुए ब्लॉगिंग स्टार्ट करे हावो, है ना। और अभी करते रहे हूँ, ओकर बाद ना ज्योति सीजी ब्लॉग से मोर बहिनी के कॉल आइस हे, बोलिस हे चलो दोनों कोई ऐड होबो ऐसे करके लाइव में, तो ओकर साथ होए हूँ, तो ये वाला टाइम में आ गए, एकरे कारण मैं हर और थोड़ी देर के लिए जुड़े रहे, ओकर बाद वो वाला लाइव से हट के मैं फिर से लाइव आए हूँ आप मन के समक्ष में, है ना। और अब पता नहीं आज के लाइव करे हूँ तो कितना सब्सक्राइबर जुड़े हे, और ओकर सब्सक्राइबर इतना जल्दी जल्दी जुड़त जाथे बोलथे संगवारी हो, तो इसी मोर ला भी करव आप मन हा, आप मन के मया दुलार एकदम बनाओ मोर ऊपर भी, मोर चैनल के ऊपर में, I mean channel के ऊपर बनाओ, मतलब कि मोरेच ऊपर ही हरे। तो बहुत बहुत मन के आभार हो जी संगवारी हो। तो बोलत रहा है कि एक दिन में ओकर 22-25 सब्सक्राइबर एक ही दिन में बढ़े हे, ऐसे करके। तो कितना खुशी के बात है, एक दिन में अगर 22 से 25 सब्सक्राइबर रहा बढ़त जाही तो। तो ये मोर साथ अभी नहीं होत हे संगवारी हो, मतलब कि मैं भी रोज के डेली ब्लॉग भी डालत हूँ और का बोलथे शॉर्ट वीडियो तो दो तीन डालते ही हूँ मैं भी हर, तो ओमे भी व्यूज बहुत कम जाथे, है ना, ब्लॉग में भी बहुत कम जाथे संगवारी हो। तो इतना मेहनत करे रहिबे और व्यूज अगर अच्छा से नहीं आए तो बहुत दुखी लगथे। और लिखे हे होली के बारे में संदेश देवे। अच्छा, होली के बारे में संदेश दूँ, कैसे टाइप वाला संदेश दूँ, आप मन बताओ। होली के बारे में भावना बहिनी बोलत हे, होली के बारे में संदेश देवे तो कैसे टाइप वाला दूँ, तो वो बोला कमेंट में बताओ आप मन। अब कौन कौन ला होली खेलना पसंद है? मोला तो एको कनिक पसंद नहीं, मोला एको कन पसंद नहीं है, लेकिन हमर घर अब्बड़ खेलथे संगवारी हो। देखना, ए बार के आप मन ला ब्लॉग वीडियो में देखे ल मिलही कि मतलब कि कैसन होली खेलथे। एती तेती लुकाए लागथे, तिहन ला लगा देथे संगवारी हो। लेकिन अब का करबे, अब चार फैमिली वाला में रहिबे तो ऐसे सब तो होथे ही चे। साल में एक बार होली आथे, मनाना ही जरूरी है। कैसे मनाना चाहिए? अच्छा ठीक है, ठीक है, एक ठो बना के देखूँ, फिर बताना कि कैसे है तेन ला, है ना। और कुछ और बोलो। और भावना जी के बस ही कमेंट आथे, और बाकी मोर सब्सक्राइबर मन हा, मतलब कि पता नहीं कायर लाइव में कमेंट करे बर पीछे हो जाथे, तो जल्दी जल्दी से जुड़व आप मन हर। हमर संगवारी हो, देखो टाइम हो जाही ना, त मैं भी हर हट जाहूँ, है ना। अब मोबाइल के बिना तो कुछ भी कार्य होए नहीं, और बच्चा मन के तो बिल्कुल भी नहीं होए। और एग्जाम भी चलते हैं, तो मैं ज़्यादा व्यस्तता नहीं रखूँ मोबाइल अपन लिए। तो चलो संगवारी हो, लाइव से फिर हटे ल पड़ जाही मोला। तो नया संगवारी मन हा जल्दी से जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेना, पूर्णिमा सीजी व्लॉग। और इंस्टा में भी बोलत हूँ, इंस्टा में भी ना, मतलब कि फॉलोअर्स में हा अब लाइव आ जात हूँ, बता जात हूँ अपन आईडी ला, ओकर बावजूद भी फॉलोअर्स बढ़ना चाहिए ना संगवारी हो, तो वहू नहीं बढ़त हे, तो वहू में बढ़ जाना चाहिए। और ये में भी बोलत हूँ सब्सक्राइबर, मतलब कि लाइव आ जात हूँ, मतलब कि जितना संगवारी जुड़त जात हूँ उतना मन सब्सक्राइब भी कर लेना चाहिए, है ना संगवारी हो। तो वहू में कमी आथे। और लाइव में भी लाइक कर लेना, और नया संगवारी मन जरूर से जाके करना। तो चलो संगवारी हो, ये वाला लाइव ला यहीं पे मैं हर होली के वीडियो भी बनाबे। हाँ, तो बनाहूँ ना, अभी तो वो होली के गाना में एक दो ठो वीडियो बना चुके हूँ ऑलरेडी पहले से। अगर नहीं देखे हो ना, तो चैनल ला खोलना और ओमे शॉर्ट में जाके आप मन ह पूरा जितना भी वीडियो डाले हो, तेला देख लेना संगवारी हो आप मन ह, है ना। डायरेक्ट स्टूडियो में जाके, मतलब कि आप मन खोल के देखना चैनल ला, तो ओमे अगर वीडियो में जाहू तो पूरा वीडियो दिखी, शॉर्ट में जाहू तो पूरा शॉर्ट दिखी, जितना भी डाल चुके हूँ मैं करते ना। और लाइव में जाहू तो लाइव भी दिखी, और कम्युनिटी पोस्ट में जाहू तो कम्युनिटी पोस्ट में जितना फोटो डाले हूँ तेन हा, मतलब कि आप मन ला दिख जही। तो डायरेक्ट जाके देखा करो संगवारी हो, तब आप मन ला पता चल जाही कि मैं कैसे कैसे वाला वीडियो डाल चुके हूँ तेन हा, है ना। और होली पसंद नहीं है, लेकिन फिर भी साल भर के त्योहार है, हमर छत्तीसगढ़िया मन ह मनाथे, है ना, तो मनाएंगे संगवारी हो। और अच्छा अच्छा से रहा है होली के त्योहार भी, और हमरो मन के लिए, आप मन के लिए रंगों के त्योहार है संगवारी हो, तो इसने पूरे जीवन ह भी इसने रंग बिरंगी बरकरार रहे। तो संगवारी हो, चलो मैं हर ये वाला लाइव स्ट्रीमिंग ला खत्म करता हूँ, काबर के टाइम हो चुके हैं। तो जोन भी नया संगवारी जितना भी जुड़े रहे हो ना, तेन मन जल्दी से जाके मोर चैनल यूट्यूब में है पूर्णिमा सीजी व्लॉग को सब्सक्राइब कर लेना, और इंस्टा में भी फॉलो कर लेना पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके। तो चलो संगवारी हो, मिलेंगे, बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, और मया दुलार सपोर्ट बनाना संगवारी हो।